तू ही मां 18,000 मखलूकात कहलाए थी। ही फर्श अर्श कुर्सी अर्जो समावात कहलाए थी। दुरूद कलमो जिक्र सलवात कहलाए थी। हुआ त नंढड़ी आ पर हिक अरड़हनि वरनि जी रात कहलाए थी। ये साड़े में महबूब जी सवाई न थे हा त खुदा जो कसम आई खुद खुदा ही न थे हा। मलकन मो फेरियो हो तू आदम के ड्राए। आदम अलैहिस्सलाम जने ठयो न बोतो ने जो मलकन चो साईं इबादत लाए साईं आयूं। ही वडो फसादी थींदो हिन के छो था ठायो। मलकन जो इतराज हुयो मलाइकन जो। मलकन मो फेरियो तू आदम के ड्राए। इबादत लाए असाई आयूं इन्हे जी जरूरत ना है। चयो तन के खुदा मुंह थो जाना जो कुछ इन्हे मंझ आहे। घुर्जस पाण के घणी जा कह चयोस त आदम के ठाए। जे आदम ही हवा जी जुदाई न थे हा तो खुदा जो कसम आई खुद खुदा ही न थे हा। जेके पतो ना है पानी जो मल्लाह न चेबो हुजे दरिया ते बेड़ी वारो तो भी उनके पानी जो पतो न हुजे तो फकीर जो मल्लाह न चेबो। जेके पतो ना है पानी जो त मल्लाह न चेबो। जेके रहम ना है रूह में वलीउल्लाह न चेबो। किए न चेबो जरूर चेबो ला इलाहा इल्लल्लाह चेबो। तेस ताई कारगर न थी तो जेस ताई मोहम्मद रसूलुल्लाह न चेबो। जे रोज इन्हें जी रहनुमाई न थे हा तो खुदा जो कसम आई खुद खुदा ही न थे हा। पहाड़ पानी मां लड़ाए तो लड़ाए मोहम्मद। चंड के अर्श ता धरती ते सड़ाए तो सड़ाए मोहम्मद। खुदा जेके पकड़े तेके छड़ाए तो छड़ाए मोहम्मद। रुठल रब बानन सा गडाए तो गडाए मोहम्मद। असा बुरन मथा इने भूरल जी भलाई न थे हा तो खुदा जो कसम आई खुद खुदा ही न थे हा। कदे रात ॾींहं रोई रब खे रिझाइण वारो केरु हो त कदे अर्श मौला ते ॻाल्हाइण वारो केरु हो। खणी पाण बुखियनि खे खाराइण वारो केरु हो। कदे साथ करबल में कोहाइण वारो केरु हो। जे बचड़नि जी बि हथनि ते सिर फिदाई न थे हा त खुदा जो कसम आई खुद खुदा ही न थे हा। करया त करे न सघां जिक्र हिक गुण जो। छते फकीर सांगीअ चयो आरफ बिला फकीर उन जो जेकी मंझ जहान में वण कुलई वढाइजन। फकीर छो थोड़े कपे लामुन ताई ये कुलई कलम कजन। पो छा कजे जिन मलाइक देव परियूं हिक हिक हथ ॾिजन। जिन इंसानन जी मखलूक खां इलाही वधारी आ। मलाइक एतरा आहिनि अल्लाह जे ज़ात पाक जा खलकियल। ये बरसात पवंदी आहे न बरसात इन हिक हिक फुड़ीअ सां मलाइक ईंदो आहे। उन्हें जो भरी कयामत ताईं वारो उन मलाइक जो मींह बरसात में न ईंदो। एतरी मखलूक आहे मलाइकनि जी।